संगवारी हो, बसंत ऋतु के आगमन जैसे ही होवत हे, तो हमन यहाँ पास ओकर खुशी में बनाने वाला हन मूंग के मुंगोड़ी। तो मूंग के मुंगोड़ी कैसे बनाथे, ओला सिर्फ और सिर्फ हमर सीजी कॉमेडी कुक में ही हमन तुमन ला बताबो। तब बताए बर सबसे पहली तुमन ला सुने लगही, तो मोला सुना ध्यान से। सबसे पहली का करना है, मुंगोड़ी लेना, दाल लेना है और दाल ला लेके छिलका वाला भी ले सकथा और बिना छिलका वाला भी ले सकथा। यहाँ पास हम बिना छिलका वाला ले हन, थोड़ा अलालीपना आ गे रिहिस हवय, तेकर सेती। त तुमन अगर अलालीपना नहीं है, त तुमन ह छिलका वाला ले सकथव। और छिलका वाला ले के बाद थोड़ा मेहनत करे लगथे। यहाँ पास हमन मेहनत से बचे बर ही बिना छिलका वाला लेन। त बिना छिलका वाला दाल ला अच्छा से धो लो, एकदम रगड़ के। कई बार केमिकल वेमिकल भी मिले रहिथे दाल वाल में भी, दाल ला ज़्यादा दिन तक बचाए बर। तो यहाँ पास थोड़ा सेफ्टी बर धोना चाहिए भाई दाल ला। कई झन मन दाल ला धोए नहीं, तो वहाँ पास ये वाला काम नहीं करना है, दाल ला धोना है अच्छा से। और दाल ला धोए के बाद जो है ओला भिगो के रखना है थोड़ा से। यहाँ पर रात भर भिगोए वाला प्रोसेस नहीं है संगवारी हो, वो पुराना जमाना हरे। यहाँ पास 1 से 1.5 घंटा में दाल मन भी एडवांस हो चुके हैं, काबर के दाल भी जल्दी से भीग जावत हे। तो यहाँ पास तुमन ला का करना है, मिक्सी में जैसे ही अच्छा, मतलब मिक्सी में जैसे ही अच्छा से भींगिस, ओला दाल ला चिकन पीस लो। और मिक्सी नहीं है तो हमर पुराना वाला लोढ़ा सदा सुखी रहा है, उही में पीस लो। लेकिन चिकन, मतलब चिकन पीस सकता हो, लेकिन हल्का थोड़ा दरदरा भी पीसो तो बहुत अच्छा लगता है मुंगोड़ी हा। तो अब सामान डालना है, एमा का का सामान डालथे, तो मुंगोड़ी में जो है हमन हरा धनिया डालबो और हरी मिर्ची डालबो और लहसुन और अदरक प्याज डालबो, मतलब मात्रा मात्रा में थोड़ा थोड़ा दिखात हन सब्बो ला, लेकिन थोड़ा थोड़ा डालबो। और यहाँ पास जो है थोड़ा सा सूखा मिर्च, कसूरी मेथी है ना, सॉरी, कसूरी मेथी बोलते, कस्तूरी मिर्ची पीसी वाला है ना। और यहाँ पास सोडा भी ले लेना है। और सब ला जो है हमर जो पीसे है ना हमन, हमर मुंगोड़ी में, ओमा डालना है। तो हल्का हल्का डालो सब ला बराबर मात्रा में, ताकि थोड़ा कम नहीं होना चाहिए। और हमन यहाँ पास एल बनाए हन हमन पाँच झन के लायक, तो तुमन अगर ज़्यादा बनाना है तो अपन हिसाब से बना सकते हो। वैसे हमन तो पाँचे झन के लिए बनात हन एला। तो सब ला डालो हल्का हल्का। हाँ, नमक डाले बर बिल्कुल भी झन भुलाओ, नमक नहीं डालो तो फिर तुम्हारा मुंगोड़ी स्वाहा हो जाही, मैं बतात हूँ। तो नमक डालो, नमक भी डालो और अच्छा से मतलब शानदार सब तरफ, ताकि मिक्स हो ही जितना भी सामान हमन डालने वाला हन वो। हल्का से जो है तुमन ह यहाँ पास सामान ला बगराते हुए डाले हन, तो ओकर लिए थोड़ा सा अच्छा से और मतलब अदरक वदरक ला थोड़ा सा कूटे लागत है, ओकर बाद ही मतलब सब डलाई। और अच्छे से सब डला चुके हैं, तो अब फेंटना है भाई अच्छा से। प्याज व्याज भी अच्छा से पूरा डला चुके हैं, तो एक बार तुमन टेस्ट जरूर करू। एला ऑनलाइन में बेचहूँ, तो जल्दी से मोला कमेंट करके बताओ कौन कौन ला मुंगोड़ी जो है बहुत ही ज़बरदस्त मिठाथे। और कमेंट करो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और सगा मन ला टैग करो, नहीं खाए तेला ललचाए पर भी टैग कर सकते हो। तो जल्दी से हमर जो कढ़ाई हो एकदम लक लक ले गरम हो गे रिहिस हे, और गरम होए के बाद जो है हमन थोड़ा थोड़ा करके मतलब जितना भी मुंगोड़ी रिहिस हे ओला डालत गे हन, डालत गे हन। तो यहाँ पास डाले के बाद जो है थोड़ा गैस के आँच ला मतलब थोड़ा बढ़ान, और बढ़ाए के बाद जो है देख सकते हो कि हमर मुंगोड़ी है कैसे जल्दी जल्दी लहुटत हे और जल्दी जल्दी पहुटत हे, है ना। तो थोड़ा से ललियाल धरिस ना अच्छा से, ओकर बाद जो है एक ठन प्लेट में एक अंगू एक अंगू करके निकाला और देखो कतना सुग्घर बन गई हमर मुंगोड़ी। एकदम नहीं खाऊँ कि कहत रही ना, वो खाए बर धर ली। एक टेस्ट मोला बहुत ज़बरदस्त लगिस हवय। तो तुमन बताओ कैसे है हमर रेसिपी है, और कमेंट करके ज़रूर बताया करो कैसे लगिस तेला। तो आज के लिए इतना ही। जय जोहार, जय। मुंगोड़ी बना बना के खावा और कैसे लगिस ओला हमन ला बताओ। त आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के हू ना, तभे एला चैनल ला सब्सक्राइब करू, चैलेंज हवय।